अग्रान्दर्भालास्तेर्या ओम धन्वनागा धन्वनादिन्दयेम धन्वना देव्रा समुदोदयेम धनधनशरोरवगावं गृणादि धन्वना सर्वा प्रतिशोदयेम आकलशेष्वितिमन्त्रेण सलक्षणं कलशं ओम कलशे सुधावति पवित्रे परिषच्यते उग्रैर्यज्ञेषु वर्धते देवीरिति गन्धोदकं पूरयित्वा ओम शन्नो देवीरभिष्टायापो भवन्तु पीतये शय्योरभिश्रावन्तु नः आपो वा इत्यभिमन्त्र्या ओम आपो वा इदं सर्वं विश्वभूतान्यापः प्राणावापः नमापो प्रथमापः सम्राडापो स्वराणापश्चन्दापश्यापो ज्योतिर्गश्यापो यशोगश्यापः सत्यमापः सर्वा देवतापो भूर्भुवस्सुवापो त्वेति मन्त्रेण ऊर्ध्वाग्रौ कूर्चल् निक्षिप्य ओम देवस्य द्वादशप्रथमेश्विनार्बाहुभ्यां भूष्णोहस्ताभ्यामाददे प्रभो यज्ञेश्विति च्युतवल्लवान् निक्षिप्य ओम प्रभो यज्ञेषु देवयन्तो अर्चन्त्यावानवाभिपृथिवी सध्यै येषां ब्रह्माण्यसामानि विप्रा विश्वग्नयन्ति वनीनोनि शाखाः फलनीरिति नारिकेलफलं विन्यस्य ओम या फलनेर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणी बृहस्पति प्रसूतास्तानो मन्थन्द्वमोहसः तस्मिन् कुम्भस्थजलौ शोषयामि गाहयामि शोषयामि दाहयामि प्लावयामि सुरभ्ये नमः ओम ब्रह्ममाधारशक्ये नमः ओम भूर्भुवस्सुवः नमः।